Hey guys, what's up? Welcome back to another podcast. This is your host Shavi Jaffrey, and with us our beautiful co-host, who is not here at the moment. You know what? As always, she's late today. I'm gonna call her in front of you guys, and I just want to see what she says. What do you think her response is going to be, Subhan? What do you think Sundas will say? I'm 5 minutes away, yeah. Watch. No, she's gonna say I'm 2 minutes away. हाँ जी किधर हो? Good call, good call. चलो, we have started doing the podcast, okay? हमने podcast करना शुरू कर दी है. Ali bhai is my co-host today. I'll see you next year. You've been fired. Ali bhai, aajo, you're my co-host for the day. Until Sundas comes. Ali bhai, here you go. Ladies and gentlemen, put your hands together for the beautiful co-host of The Honest Hour for today, for the next 10 minutes, Mr. Ali Chaudhry. Ali bhai, Thank welcome you very to the show, much. sir. How are you doing, sir? I'm doing fine. Please मुझे पागल ना समझिएगा. मैंने ये जैकेट पहनी हुई है क्योंकि मेरे पेट में खाने का बच्चा हो चुका है. काफी पेट निकल आया ना. यार वैसे अली भाई, let me see. Oh my god, dude, that is some serious stomach. You know, Ali bhai, whenever he comes to us, he gets thin, and whenever he goes back to his mom, I don't know what your mom does to you, bro, लेकिन आप बहुत मोटे होके वापस आते हो. लेकिन I think माओं को यही चीज पसंद है. मेरा ना एक तोता है छोटा सा. अच्छा. तो उसके और मैं होता हूँ तो हम दोनों को चूरी मिलती है हर वक्त. चूरी का पता आपको क्या होती है? हाँ, तो मामा खिला के चूरी इतना पेट कर देती हैं. चूरी खाते हो आप? हाँ, मुझे चूरी is basically like roti and chini. Roti and chini. And oil. Oil. Yeah, no, desi ghee. That's the worst combination for any food of any sort. Roti, ghee और चीनी. उसमें सिर्फ एक हेल्दी चीज लाता हूँ मैं अंदर, वो होती है ब्राउन शुगर. Ali bhai, come here. I don't think brown sugar is healthy either, bro. It's still Really? sugar. Yeah, brown sugar brown sugar is not sugar. As in it's still sugar. It's still sugar. Yeah, it is still sugar. It's just not as unhealthy as the white sugar, but it's next still time I'll unhealthy. try sweetener. Try it without a sweetener. रोटी और घी और चीनी खानी क्यों है भाई? मजा आता है ना, मीठी मीठी ये बात भी सही है. मीठे मीठे तो आप भी हो अली भाई. आप अपनी बातें सुना दिया करो लोगों को, वो मीठे हो जाएंगे. आप हमें अपनी थोड़ी सी स्टोरी सुना दो, हम मीठे हो जाएंगे. लेकिन before you tell your stories, I just want all of you would be wondering, by the way, कि ये क्या चल रहा है हमारे आगे. So I just want you guys to know कि ये actually मेरी जो बहुत स्वीट दादी हैं उन्होंने आज टेबल ये बोरो किया हुआ है क्योंकि आज इसके ऊपर साग सूख रही है. और साग सूखने का कॉन्सेप्ट मुझे आज पहली दफ़ा मुझे किसी ने समझाया. अली भाई, डू यू नो व्हाट द कॉन्सेप्ट बिहाइंड ये सुखाना इज़? ये सब्जियां सूख रही हैं, इसका क्या मकसद है? इसका मकसद मुझे नहीं पता. यू डोंट नो? नो. सो बेसिकली आई डोंट नो आइदर. सो माय डैड टोल्ड मी कि ये सूरज में रख के इनको सुखा देते हैं. वंस दे आर ड्राई, ये ख़राब नहीं होती, तो यू कैन ब्रिंग देम बैक इवन आफ्टर अ सीजन. After a season you can have. हाँ, so you can just dry the सब्जियां out. Even meat you can dry out. Meat. पापा बताते हैं कि पापा वगैरह की जो दादी होती थी, वो गोश्त को, बकरे के गोश्त को ना काट के रस्सी पे लटका के वो लोग सुखा देते थे. एक्स्ट्रा गोश्त खरीद के एक दफ़ा में रस्सी पे लटका के सुखा देते थे. एंड देन आफ्टर अ सीजन या आफ्टर हाउएवर लॉन्ग वो उसको वापस रिवाइव कर देते थे अंदर पानी ऐड करके. अगर उसको आप उबालोगे तो पानी उसके अंदर वापस ऐड होगा. एंड it wouldn't even taste bad because it's not supposed to go bad. क्योंकि जो कॉन्सेप्ट है ना बिहाइंड चीज़ें गोइंग बैड, फॉर एग्जांपल कि आपका जो खाना है वो ख़राब हो जाता है, वो होता ही इसलिए है क्योंकि उसके अंदर जो लिक्विड कंटेंट होता है, हर खाने में पानी होता है, हर किसी किस्म के, इवन ये पौधा के अंदर, ये सारी चीज़ों के अंदर अगर कोई चीज़ हिल रही है, अगर कोई वो कम्प्लीटली ड्राई आउट नहीं है तो इसका मतलब उसके अंदर पानी है. अब उसका सीन ये है कि वेट चीज़ों पे, वेट सर्फेसिस पे बैक्टीरिया लग जाता है. Why are you laughing like that, bro? It's not supposed to be educational. I'm actually making sense.
Are you guys following along with Mr. Scientist Shavi Jafri? By the way, Shavi bhai, have you heard about that new meat? You know, it's vegetable based. Yeah. What is it called? It's called It's I forgot the name. Huh? No, it is vegan meat. It's made out of, I don't know what it's made out of, but it tastes just like meat. اور اس کا نام بھی کچھ اسی طرح کا ہے, جسٹ لائک میٹ ٹائپ. اور اس کو سارے وہ نان ویج لوگ بھی کھا سکتے ہیں. ہاں وہ تو ظاہر سی بات ہے. نہیں ویجیٹیرین کیا ہوتا ہے مجھے بھول گیا. ویج لوگ بھی کھا سکتے ہیں. ویج لوگ بھی کھا سکتے ہیں, ویجیٹیرین پیپل. بس وہ کیا ہے نا, بہت دیر ہوگی ہے کینیڈا سے آئے ہوئے ہم. سو بیسکلی دا پوائنٹ آئی واز میکنگ واز, اگر کوئی چیز کو آپ ڈرائی آؤٹ کر دو گے اس کے اندر واٹر کانٹینٹ نہیں رہے گا. جب واٹر کانٹینٹ نہیں رہے گا تو وہ اس کے اوپر بیکٹیریا نہیں لگے گا, اور اگر بیکٹیریا نہیں لگا تو وہ چیز خراب نہیں ہوگی. دیٹس دا بیسک جسٹ of the science behind ke ullu ki patti naach rahi hai gadi mein baith ke. So that's the idea behind it, and that's why we have Saag on the table. And actually Subhan, can you bring those things? mere khayal hai ye kya, Ali bhai ye kya cheez hai? Can you tell me what this is? I think no, bring it this is gonglu. I think gonglu shaljam hai na. I don't know what this is, but this is also being dried out. There's more. Let me see. Right here. So these are also drying out. So yeah, that's the concept. And I feel like it's beautiful. I feel like how people used to live before. Assalamu alaikum. Somebody's trying to talk to me, but I'm not, you know. پانی بھی نہیں دینی جو دو ڈرنک اور حبیبی آجو جی کو ہوسٹ. Sorry, the table was borrowed by Amina today, Sundas. As you can see, the saag is being dried out. نہیں آپ رکھیے. ایک second, let me turn on the third mic. ਜਦੋਂ ਡਰਿੰਕ ਸੀ ਬਣਾਉਂਦੀ ਗੱਟ ਗੱਟ ਖਿੱਚੀ ਜਾਵੇ ਦੱਸੋ ਮੈਂ ਕੀ ਕਰੂੰ. Who's that girl? ਲੋਕੀ ਪੁੱਛਦੇ ਨੇ ਰਹਿੰਦੇ ਜਦੋਂ ਤੱਕਦੇ ਰਹਿੰਦੇ, ਜਦੋਂ ਨਸ਼ੇ ਵਿੱਚ ਲੋਕੀ ਜਦੋਂ ਨੱਕਦੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ, ਨਾ ਜੱਕਦੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਨਾ ਜਪਦੇ ਰਹਿੰਦੇ ਰੱਬ ਦਾ. ਤੇਰੀ ਲੈਲਾ ਮੈਂ ਫੋਟੋ ਤੇਰੀ ਲੈਲਾ ਮੈਂ ਫੋਟੋ ਜੇ ਬਿਕੇ ਤਾਂ ਸਹੀ, ਪਰ ਚੇਜ਼ ਵੀ کریے ਜੇ ਬਿਕੇ ਤਾਂ سہی. اللہ رسول کا نام لیتے ہیں, کوئی سلام کرتے ہیں, کوئی حال چال پوچھتے ہیں. نانو کو سلام نہیں کیا, ضرورت ماموں جا کے سلام کراؤ جتنی دیر میں ذرا. نانو کہہ رہی ہوں اوکے. امینا یہاں سے نظر آ رہی ہے تمہیں؟ ہاں نانو گڈ. یار ایک سیکنڈ سبحان, میں تھوڑا سا انکمفرٹیبل ہوتا جا رہا ہوں یار. یہاں پہ کوئی چیئر ویئر رکھ کے رکھے گا, میں اس کے اوپر یہ رکھ دوں گا لیپ ٹاپ. بلکہ وہ براؤن والی رکھنا کیونکہ اس کے اوپر ڈبے پڑے ہیں. Hold on, I got it. Oh no, I didn't got it. Oh no, I got it. اس کو ایسے یہاں سے مائک ایسے hold on, وہاں سے پکڑو, مائک پکڑو. It's actually not this hard. اس کو یہاں پہ رکھ دو پارٹنر. نہیں میرے اوپر ٹھیک ہے. نہیں اس کو یہاں پہ رکھ دو نا, بیکاز میں اس کو دیکھتا بھی رہوں گا ساتھ کے ساتھ. Hey guys, what's up? Welcome back. So sorry guys. السلام علیکم everybody. What's up friends? السلام علیکم علی بھائی, کیسے ہیں آپ؟ السلام علیکم سندر صاحب. کیا باتیں کر رہے تھے علی بھائی آپ لوگ میرے پیچھے سے؟ میں دیکھوں گی پوڈ کاسٹ میں. یہ ویجیٹیبلز اور میٹ کے بارے میں بات کر. علی بھائی کہہ رہے تھے کہ ایک گوشت آیا جس کو نان ویج بھی کھا سکتے ہیں. جس کو نان ویج بھی کھا سکتے ہیں یا جس کو ویج کھا سکتے ہیں بیسیکلی. No, we were talking about like meat, جو کہ ایک قسم کا گوشت ہے. It's so similar to the meat that you cannot tell a difference. That's how close to being real meat it is. Meat. It tastes exactly like meat, but it's not ہوتا نہیں meat. ہے. وہ vegetables ہیں. ٹھیک. But anyways, how is this the first thing we're talking about? How are you? Why are you late? میں Where were you? نہیں ہوں, میں لیٹ نہیں ہوں, میں لیٹ نہیں ہوں, میں لیٹ نہیں ہوں. اچھا جلدی تمہارے میں لیٹ نہیں ہوں, میں ٹائم پہ ہوں. Of course. میں ابھی بھی ایک پیشنٹ کو بٹھا کر آئی ہوئی ہوں, پرومس. اس کا دانت یوں آدھا نکل گیا, آدھا اندر ہی. آدھا چھوڑ کے آ گئی. نہیں, میں پیشنٹ کو کسی اور کے پاس کر کے آئی ہوں کہ پلیز اس کی تھوڑی سی فیلنگز کر دیں. وہ نا ایک مووی میں پریش راول کے سارے دانت نکال دیتے ہیں, آپ کا وہ تو نہیں سین؟ نہیں, وہ مسٹر بین کے ساتھ ہوتا ہے, وہ اپنا ایکس رے گھمائی جاتا ہے اور دانت نکالی جاتا ہے اپنے, یاد ہے؟ تو خیر, تو وہ ایکچولی ایسے ہوتا ہے, اس کو دیکھنے نہیں آتا ہوتا نا, تو وہ ہلائی جاتا ہے
پھر وہ تھوڑا سا سوئچ کر دیتا ہے, پھر وہ فلپ کر دیتا ہے, پھر وہ کچھ کر دیتا ہے. yeah. But is that how it is usually? نہیں, آپ کو پتا ہوتا ہے یہ رائٹ سائڈ ہے, یہ لیفٹ سائڈ ہے, یہ اوپر والی سائڈ ہے. ایسا وہ جو چیز ہے وہ یوں کر کے گھومتی رہتی ہے. ہاں. That's crazy. Acha suno, before I forget this, I just want to show you something. Earlier today there was a girl who came to the door. Her name was Mishu. And I want to give a shout out to Mishu because she was very sweet. She was a college student. She was a huge fan of the podcast. And she said, please give me a shout out and ask Sundas Baji to say hi to me. So say hi Mishu. Hi Mishu. Hi Mishu. Uska real name Mishu hai. And this is, yes. And she was so cute. She was like a little kid on like her little electric bike. Oh, cute. Nice yaar. Came to the house. Vespa type गाड़ी है ना. Nice यार. मैं भी ऐसी लेना चाहती हूँ. I'll share this picture with you. You just put it, you show it to people. It's right here. This was the girl. Very nice. So yeah. Hi, so Mishu, we just want to say hi to you and we just want to say that we love you. Anyways, continuing on. So now तुम boys, लेट इसलिए हो क्योंकि तुम्हारे पेशेंट के दांत सही नहीं हुए थे. नहीं, पेशेंट की फीलिंग्स रहती थी और अभी भी मैं उसको किसी और डॉक्टर के पास वो करके आई हूँ कि प्लीज़ आप चार्ज कर लें इसको और इसको देख लें. लाइक मैं उसका चार्ज किसी और को देख. तुम्हें वैसे बुरा लगता है पेशेंट्स को बीच में छोड़ के आना? बहुत ज़्यादा. बीच में मैंने कभी भी नहीं छोड़ा अल्हम्दुलिल्लाह, बट इस तरह का थोड़ा सा बुरा लगता है. बट मेरे पेशेंट्स भी इतने पंक्चुअल नहीं होते ना. तुम्हें ये बुरा नहीं लगता कि तुम पॉडकास्ट छोड़ के पेशेंट्स के दांत सही कर रही हो, लेकिन तुम्हें ये बुरा लगता है कि तुम पेशेंट्स के दांत छोड़ के कमिटमेंट का सबसे ज़्यादा होता है. मुझे कमिटमेंट का सबसे ज़्यादा होता है. इसी वजह से मैं भी पेशेंट छोड़ के पॉडकास्ट करने आई हूँ कि मुझे वहाँ पे डॉक्टर साहब मुझे इस तरह देख रहे थे कि लाइक यूट्यूब को बताओ ब्रो, इट्स नॉट यूट्यूब मतलब क्या करना है, बातें करनी है बैठ के, कोई काम की बात है. मतलब दांत छोड़ के, पेशेंट छोड़ के, प्रोफेशनल काम छोड़ के, मतलब उसने क्या हुआ अली भाई कि मतलब वो मुझे इस तरह सोच रहा होगा जैसे बाबा मुझे अगर जज करें कि बेटा व्हाट इज दिस बुलशिट, मतलब बैठने बातें ही करनी है. अच्छा, how long do you think this is going to go on for, as in how long do you think कि the older generation is finally going to come to a realization that YouTube is more than just like it's मुझे लगता है जैसे careers. हमारी जैसे मेरी फैमिली में एक्सेप्ट कर लिया कि ओ हाँ बहुत ज़्यादा लाइक ये वाली चीज़ बहुत ज़्यादा आगे जा रही है. सोशल मीडिया बेसिकली, खाली यूट्यूब नहीं, खाली सारी चीज़ें, इंस्टाग्राम हो गया या और भी सारी चीज़ें. बट उनको होता है कि बेटा व्हाट, हाँ चलो ये तो ठीक है, लेकिन काम क्या करते हैं? जैसे बाबा बर्गर खाने के बाद कहते हैं ना बेटा रोटी. तो you want to know something, Ali bhai, you know the other day I was confused कि अमीना मेरे से क्या पूछने की कोशिश करी है. मेरी दादी, I come back home from the restaurant and my दादी goes like, कुछ पैक करा के नहीं लाए? मैंने कहा नहीं, खा लिया. कहते ये क्या मतलब खा लिया सारा? कि मैं रेस्टोरेंट गया था तो कहती कि पैक करा के क्यों नहीं लाए? कहते नहीं, जब रेस्टोरेंट जाते हैं तो जो खाना बच जाता है उसको पैक करा के ले. मैंने कहा नहीं, आप समझ नहीं रही, हमने कुछ बचाया ही नहीं. ये कैसे हो सकता है? रेस्टोरेंट में तो हमेशा एक्स्ट्रा खाना मिलता है. हाँ, तो वो उनके दिमाग में ना वही आइडियाज हैं जो कि एक जमाने में मोस्ट प्रोबेबली रेलेवेंट थे. मैं बताती हूँ क्यों. क्योंकि वो ये होता था कि पहले अजान हो रही है. अजान हो रही है. We'll be back in 5 minutes. Hello. Assalamu alaikum everybody. We're back. We're back. हम लोग क्या बात कर रहे थे लास्ट? सॉरी ये भी रहा. अच्छा. इतनी मुश्किल से हम लोग अली भाई को इतनी देर से कवर कर रहे थे और अली भाई ने जैसे वीडियो शुरू हुई. अस्सलाम वालेकुम एवरीबॉडी. Ali bhai, can we put that part or do you? No. It wasn't yours. You can just say it wasn't yours. It wasn't mine. It was Hashis. It was just sitting on the sofa. It was Hashis. तो हाशिश की तो है. हाशिश अच्छा, का तो anyways, तो हम लोग मिशू की बात कर रहे थे कि मिशू वेस्पा पे आई थी. हाँ यार, मैं उस दिन भी जब remember the vlog that I did with Atif Aslam? I'm not trying to sound cool, although I am. But the vlog that I did with Atif Aslam, when Atif Bhai and I were in the car and we were going and we were recording the video, तो हम लोगों ने वो मैंने सीन काट दिया. But there was like a moment जब दो लड़कियां बाइक पे, बड़ा cool लगा मुझे कि दो लड़कियां बस बाइक पे बेफिक्री से जा रही हैं. And I was so happy to see that because I was like, that's freaking cool, man. बहुत ज़्यादा मैं ऐसे चाहती हूँ कि मैं जैसे मतलब मुझे हमेशा से बहुत शौक था, मतलब ये अभी से नहीं, मुझे बहुत शुरू से शौक था कि मैं बाइक पे जाऊँ बस, क्योंकि मुझे बड़ा अच्छा लगता था बाइक्स ना ऐसे निकल के कहीं से भी निकल रही, तो मैं होती थी कि यार हम मतलब क्यों नहीं, तो मुझे बहुत ज़्यादा होता था. फिर मुझे हुआ कि यार जैसे जैसे मैं बड़ी होती गई ना, मुझे बस अब ये होता है कि अच्छा मैं बाइक ले लूँ तो मैं शायद इस एरिया में चला लूँ, फेज 6 में चला लूँ, फेज 8 में चला लूँ, सेफ जगहों पे चला लूँ. although bikes are dangerous, लेकिन
لیکن اس کے اندر بائکس کے اندر ایک کول فیکٹر بھی ہے. لیکن مجھے ایک چیز بتاؤ, میجورٹی آف پاکستان بائکس پہ ہے, ٹھیک ہے, زیادہ تر لوگوں کے پاس گاڑی نہیں ہے, زیادہ تر لوگوں کے پاس بائکس ہیں. اب یہ بائکس جو ہیں وہ فیملی یوز کے بھی لیے کام آتی ہیں, رائٹ, جس کے اوپر 5-6 لوگ ایک بائک پہ جاتے ہیں, جو کہ ایکسٹریملی ڈینجرس چیز ہے. اور آبویسلی جو لوگ یہ پوڈ کاسٹ دیکھ رہے ہیں وہ لوگ وہ نہیں ہیں جو بائکوں پہ سفر کرتے ہیں, کرتے بھی ہوں گے بہت سارے, لیکن بہت سارے نہیں بھی کرتے ہوں گے, ٹھیک ہے. سو دس از, ہو سکتا ہے بہت سارے لوگوں کو یہ بات سمجھ نہ آئے اور ان کے لیے میٹر بھی نہ کرے. لیکن میرا ایک سوال ہے, ایک جینوئن کنسرن ہے کہ ایک تو اگر آپ سیکیورٹی کو دیکھو بہت سارے لوگ ہیلمٹ نہیں پہنتے. دوسری چیز, ایک بائک پہ 8-9 لڑکے یعنی کہ 8-9 لوگ ہوتے ہیں اکثر. صحیح ہے, میں نے 8 لوگ تو میں نے نارمل دیکھے ہیں. صحیح ہے, نارمل تو میں نے 5 دیکھے, مطلب 5 تو بہت ہی کیجول ہے نا, کیجولی 5 ہو ہی جاتے ہیں. صحیح ہے, میں نے 8 بھی دیکھے ہیں. جو مجھے سب سے زیادہ ڈینجرس چیز لگتی ہے نا, جو سب سے زیادہ ڈینجرس لگتی ہے, وہ جو عورتیں بیٹھی ہوتی ہیں ٹیڑھی ہو کے. اینڈ I never understood for the life of me کہ why do you have to put both of your legs on the same side. کیونکہ وہ چیز ان کے لیے کمفرٹیبل نہیں ہوتی کہ وہ کسی کے ساتھ, مطلب وہ پیچھے سے اس طرح ٹانگیں کھول کے جا رہی ہوں. نہیں, یہ چیزیں میٹر کرتی ہیں پارٹنر. میں بھی کبھی اگر جاؤں اور میں نے maybe yes, but ہاں, تو یہ چیزیں میٹر کرتی ہیں. that's a horrible idea. سیفٹی وائز تو آپ کو شلوار قمیض میں بائک میں نہیں بیٹھنا چاہیے, بٹ بیٹھتے ہی ہیں نا لوگ. شلوار قمیض دوپٹے میں بیٹھتے ہی ہیں نا. آپ کی قمیض کا ذرا سا پلو پھنسا اور آپ لائک یو گون نا, آپ کا دوپٹہ ذرا سا پھنسا, لوگ لٹرلی گرتے ہیں, ان کی گرد چوک ہو جاتے ہیں, جو بھی ساری چیزیں ہوتی ہیں. بٹ آدھی چیزیں ہماری مجبوریوں پہ ہیں, آدھی چیزیں ہمارے کلچر کرواتا ہے ہمیں. But do you think it's right? نہیں, رائٹ تو نہیں ہے, اس طرح تو رانگ چیزیں آلریڈی بہت ساری ہو رہی ہیں ہمارے ملک میں. بٹ وہی بات ہے نا کہ آدھی چیزیں مجبوری ہیں. اس طرح تو 5 لوگ بھی الاؤڈ نہیں ہونے چاہیے بائک پہ. وہی کہہ رہا ہوں نا, 6 لوگ 5 لوگ 3 مطلب 2 سے زیادہ نہیں بیٹھنے چاہیے. بٹ مجبوری, I was stating problems نا, I was stating problems. ہاں, so 5 لوگ بھی ایک سیکیورٹی ایشو ہے, ایک رسک ہے اس کے اندر. بالکل ایگزیکٹلی وہی رسک ہے کہ اگر آپ, پتہ نہیں یار, آئی تھنک اٹ آل کمز ڈاؤن ٹو دا مائنڈ سیٹ کہ آپ نے وہ آٹومیٹکلی چیز اسوم کر کے اس کو اب ٹرینڈی بنا دیا کہ آپ نے سائڈوں پہ ٹانگیں کر کے بیٹھنی ہے. ٹرینڈ نہیں, مجھے لگتا ہے کمفرٹ مطلب میں that they wouldn't feel comfortable sitting like that. ہاں, کہ مطلب پیچھے سے ان کو کوئی دیکھے یا ان کو کوئی سائڈ سے بھی دیکھے, عورتیں ٹانگیں کھول کے فل اس طرح. ہم لوگ کو صوفے پہ کوئی ٹانگیں کھول کے نہیں بیٹھنے دیتا. ہمیں تو لگتا ہے پبلک میں کوئی عورت اس طرح بیٹھی ہوئی دونوں سائڈ پہ جا رہی ہوگی تو لوگ اس کو جج نہیں کریں گے. اور لوگوں کو فرق پڑتا ہے ججمنٹ سے یار. ہم لوگ بہت کول بنتے ہیں کہ وہ فرق نہیں پڑتا, وہ نہیں پڑھنا چاہیے, پڑھنا نہیں چاہیے, بٹ فرق پڑتا ہے. دیکھو اگر آپ اس طرح مائک علی بھائی, مائک, سوری اب بھول گیا وہ میں تھوڑا سا نا. اوکے, سو بیسکلی میں نے ایک لڑکی کو بچایا تھا. ہاں, سو اگر لڑکیاں ایسے کر کے بیٹھے نا, لائک سیدھا, بالکل سیدھا بائک پہ, تو وہ اپنا دوپٹہ ایسے کر کے رکھ سکتی ہیں. بالکل رائٹ. تو وہ میں نے ایک لڑکی کو بچایا تھا, وہ نا اس طرح کر کے اس کا دوپٹہ وہ اس پہ آ گیا تھا, لائک ٹائر کے نیچے آ رہا تھا, ایسے نا جا رہا تھا. تو آپ بائک پہ تھے؟ ہاں, آپ بھی بائک پہ تھے؟ نہیں, میں گاڑی چلا رہا تھا نا. یہ دیکھ رہے تھے نا اس کو. اچھا, اوکے. ہاں, میں ڈرائیو کر رہا تھا, تو میں نے وہ شیشہ نیچے کر کے نا, کیا کہتے ہیں, میں نے ان کو کہا کہ بھائی آپ دوپٹہ اوپر کر لیں. تو پھر انہوں نے اپنا دوپٹہ اوپر کر لیا, لیکن آگے گاڑی لگنے لگی تھی, یو نو میری. میں بڑا مشکل بچا اس کو بچاتے میرا کانٹ ہونے والا تھا. ہمیشہ یہی ہوتا ہے. بٹ اوور آل یہ اس پہ بہت میمز بنی ہوئی ہیں کہ پاکستان کے لڑکے یا یہ ساری چیزیں یہ چیز بتانے کے لیے کہ باجی آپ کا دوپٹہ بچانے کے لیے خود مرنے والے ہو جاتے ہیں بیچارے. نہیں, ایسا کوئی سین نہیں تھا, مجھے کوئی محبت نہیں تھی ہوگی اس سے. نہیں, محبت کی بات نہیں ہے علی بھائی. یہ یہاں پہ گاڑی میں بھی اگر کسی کا دوپٹہ نکلا ہوا ہو نا باہر, تو لوگ رک کے بتاتے ہیں کہ باجی اپنا دوپٹہ اندر کر لیں, کیونکہ آپ کا دوپٹہ ٹائر کے اندر آیا یا کہیں کسی چیز کے نیچے پھنسا, آپ کا 1 سیکنڈ میں آپ چوک ہو سکتے ہو یار. لوگ لٹرلی بائک سے گر جاتے ہیں یہ چیز کرتے قسم سے. تو ہاں, یہ چیز ہے ہمارے اس میں کہ نہیں, کوئی کمفرٹیبلی فیل نہ کرے کہ اس طرح بیٹھا ہوا ہو. لوگ سائڈ پہ زیادہ ڈیسنٹ بھی لگتا ہے اور وہ زیادہ کمفرٹیبل بھی اسی طرح فیل کرتے ہیں. مجھے ایسا فیل ہوتا ہے بائک ہونی نہیں تھی چاہیے. I don't understand the argument. That's the problem. I wish I could understand it, but the only problem with that is that I don't feel that it's safe and I don't feel it's the right thing to do. You are at an extremely vulnerable position, sitting sideways on a vehicle جس کے 2 ٹائر ہیں, اور آپ وہ completely balance
पे डिपेंडेंट है और आप उसके एक साइड पे अपना सारा वजन डाल दो एंड देन यू हैव टू बैलेंस योर बॉडी लाइक दिस, देयर इज़ नो सिक्योरिटी, देयर इज़ नो सेफ्टी, स्पेशली विद द मैनूवरिंग थ्रू द सिटी, दीज थिंग्स. आप अपना दिमाग आपका दिमाग किसी चीज़ के ऊपर ख़राब है अगर, जो कि आपके जो जिसको आपका कल्चर फ्यूल करता है कि लोग आपको किस तरह देख रहे हैं, या लोग देख रहे हैं, या लोग किस तरह आपको जज कर रहे हैं. जो लोगों का जिनका दिमाग ख़राब है कि अगर वो किसी लड़की को जज करें जो बाइक पे बैठी हुई है और वो इतनी सी हरकत कर रही है कि वो खाली ट्रैवल कर रही है और उसको उस चीज़ पे वो जज कर रही है, और वो अपनी सेफ्टी कॉम्प्रोमाइज़ करके अपनी इज़्ज़त जो उसको लगता है, जो कि उसके कल्चर में उसको सिखाया गया, जिसकी इज़्ज़त तबाह हो रही है. तो ये बड़ा डेविस्टेटिंग आर्गुमेंट है, ये बहुत सैड बात है, ये कोई सेलिब्रेट करने वाली बात नहीं है, ये कोई वो बात नहीं है जिसके ऊपर आप कहो कि यार ये होता है तो हमें करना पड़ेगा. नो, वी हैव टू speak against it because I feel like this is not the right thing to do. I feel like the right thing to do is point out the problem with it and try to resolve the issue. There must be सीट के ऊपर हल्की सी वो लगा लो, टेक लगा लो. हार्ली डेविडसन देखिए तुमने बाइक जो होती है उसमें लगी होती है. आप ये चीज़ें पॉपुलराइज करना शुरू करो. Why did I forget how to speak English? पॉपुलराइज करना शुरू करो कि आप बाइक के पीछे, आप जो पीछे वाली सीट है उसके पीछे एक छोटी सी यूं करके सीट लगा लो, जैसे हार्ली डेविडसन के अंदर होती है. लड़कियां पाँव खोल के बैठ जाएं, टेक भी लगा लें पीछे. इट्स अ विन विन सिचुएशन. मैं बिजनेस स्टार्ट करता हूँ, मैं सीटें बेचता हूँ, आप खरीदने वाले बने. And I feel like that's an amazing business idea and somebody should actually do it. Now that I'm thinking about it, I can actually be a millionaire just like that. सोच के बैठ पहुंच जाएगा. आइडिया मैंने अपना बता दिया आप लोगों को. करना बे ये जो एंड वाली बात मैंने की है ये काट देना, इसको कट कर देना. कॉन्फिडेंशियल रखना चाहिए. Yeah man, like I feel like there are ways around it. अगर आप खाली act upon करना शुरू करो ना इस चीज के ऊपर, there are ways around it. And I feel like the generation that's coming up now, they मुझे नहीं लगता फिर भी कोई बैठेगा. सीट लगा लो, मैं तो ना बैठूं. शावीर भाई कल से ना, अच्छा सॉरी आप कुछ कह रही थी. सॉरी नहीं आप बात. अच्छा why? Okay, you tell me Sundas, why wouldn't you sit? Why wouldn't मैं comfortable feel ना करूं, वही तो मैं बता रही हूँ. There's a seat. Nobody's going to be able to watch you from the back. नहीं मैं शायद comfortable feel ना करूं. But there is a seat. सीट लोग इसलिए नहीं लगवाते क्योंकि जगह चली जाती है. No. बिल्कुल पीछे करके लगाओ, एक्सटेंशन के साथ थोड़ी सी एक्सटेंड हो बाइक के पीछे और पीछे को सीट हो. एक बैरियर हो ना, एक बैरियर हो जिसमें आपको बेसिकली तो जो कोई कमजोर औरत उस पे बैठ जाए फिर तो वो एक्सपोज हो गई ना. कमजोर औरत मतलब अगर कोई कमजोर औरत बैठ गई अगर सीट एक्सटेंड करके, तो कमजोर औरत की बैक में और सीट पे स्पेस आ गई ना, तो फिर वो एक्सपोज हो गई. नहीं, मेरा मकसद है कि देखो द होल पॉइंट वाज कि पीछे से लोग देख के जज कर रहे हैं ना. पीछे से देख रहे हैं ना. द होल कन्वर्सेशन इज अबाउट कि लोग पीछे से देख रहे हैं. यार पीछे अगर आप सीट लगा लोगे तो हर बंदा पीछे नहीं बैठ सकेगा. कभी कोई बल्कि इंसान बैठ जाता है, कभी कोई औरत बैठ जाती है, कभी कोई आदमी बैठ जाता है. तुम पता ना मैं सीट की क्या बात करूं. मैं सीट मतलब सीट के पीछे तुमने बैक लगा दी, टेक लगा दी. हाँ टेक लगा दी. हाँ, ये सही है. तो जो बाइक है और ये टेक जो है ना वो एंड पे लगी हुई है, एंड पे. उसके पीछे आप वैसे ही नहीं बैठ सकते, उससे पीछे आप जा ही नहीं सकते. बैक तो जाती है ना आपकी. यार बैक आप उसको एडजस्टेबल बना दो ना थोड़ा सा. तुम्हें मसला क्या है? मुझे हंसी आ रही है कि सुभान को क्यों हंसी आ रही है मेरे पे. सुभान तुम्हें समझ आ रही है ना कि हम लोग पीछे बैक लगा देंगे तो हर बंदा नहीं बैठ सकेगा. एडजस्टेबल. ही इज राइट. सुनो मेरी बात सुनो. ओके मेरी बात सुनो. अगर आप उसको एडजस्टेबल कर दो, हाँ, आप उसकी लेंथ को एडजस्टेबल कर दो. You guys tell me, what do you guys think about the argument? And just let me know if I'm wrong. Let Sundas know if she is wrong. आप seat adjustable कर दो, so there is no problem with it. Truth doesn't seem to be a problem with it. If the whole concern is कि पीछे से कोई देख के तुम्हें judge करेगा, there goes the whole concept of somebody looking at you from the back, because there is nobody going to be able to look at your back because it's hidden by a freaking फाइट से तो नजर आएंगे ना हम फिर. हैं? फाइट से फिर नजर आएंगे. So what? At least you'll be more secure. हाँ ये तो है. Security comes first. Should come first.
But I think सिक्योरिटी इज्जत में है. if you're not comfortable then don't sit. बड़ी सीरियस बातें होगी, मैं तो कभी इतनी सीरियस अली कॉन्वर्सेशन भाई में कोई बैठा नहीं. मजे की कुछ जल्दी से कोई मजेदार बात बता दें. अली भाई what do you think? अली भाई आपको रिसेंटली कोई About- प्यार नहीं हुआ? ये क्या हो रहा है? रिसेंटली प्यार. माइक पास करें. Guys, congratulations. I have chosen a girl. I mean चूज बोल रहा हूँ, फाउंड नहीं बोल रहा, क्योंकि 1 मिनट में मुझे पता नहीं कितनी लड़कियों के मैसेज आते हैं आजकल. अच्छा आप पहले मुझे ये बताएं, आपने why did you congratulate people for that you have ये found? परेशान थे ना, इतने मैसेजेस मुझे आते हैं. अच्छा. वो लोग समझते हैं शायद मैं सलमान खान हूँ नहीं मैं वैसे. वो नीचे आ रहे होते I हैं. think you are, Ali bhai. I think you're going to be the last one to get married in the crew. You know why? Last one. Because you're a very different kind of a guy. You have a very flirting personality. Although you're very sharif, but you're also a flirt, and just deep inside there's like a. भाई जो दिल में होता है हरामी. वही मैं बोल देता दिखता हूँ. हूँ. अली भाई स्वामी आप type बाहर से बहुत शरीफ लगते हो, लेकिन आपके दिल में अल्लाह एक सुट्टेबाज बैठा हुआ है जो कि बैठ के चर्च लगाता है रोज रात के 3 बजे. सीधी जो बात है. I think कोई बात नहीं. Cut this part. हमें भाभी के बारे में कुछ बताना चाहते हैं? न्यूली चोजन भाभी. Newly chosen भाभी. जरूर किसी और की भाभी so होगी. the हो thing सकता है अली is- भाई की भी वो कोई भाभी आपकी हो. भाभी नहीं, हमारी भाभी. So आपकी नहीं, मेरी भाभी, आपकी भाभी, हाँ आपकी ये भाभी इन्होंने बनती है. वाकई दे देना किसी Okay, और को. so the thing is, जो सिमिलैरिटीज़ होती हैं, क्योंकि मेरा ब्रेकअप हुआ था 2017 में, और उसके 1 महीने बाद मैंने वोल्फ क्रू ज्वाइन कर लिया था. अच्छा. What? या हैं? अच्छा यानी कि आपका उसी दिनों में हुआ था. दिनों में breakup हुआ. अच्छा वंडरफुल. आगे बताओ. हाँ मेरे पास इसका मतलब ये मेरा दिल टूटा हुआ था. क्योंकि तुम खुद heartbroken थे ना, वहाँ से सब मुझे लगता है मेरी भी अपनी हिस्ट्री कुछ अली भाई जैसी है. मेरा इसी तरह का सीन हुआ तो मेरा YouTube ऑन हो गया. दुनिया की जो बात सही बात है ना, जिंदगी की जो सारी क्रिएटिव मोमेंट्स है ना, जो आप बिगेस्ट अचीवमेंट्स इन योर लाइफ है, वो बड़े टफ टाइम्स में आती हैं. पता नहीं क्यों, ये एक फैक्ट है. बट एनीवेज कंटिन्यू. बट हाँ ऐसा कुछ हो रहा है कि उसकी गलतियों की सज़ा अब इसको नहीं मैं देना चाह रहा. ये जो जिस लड़की के साथ मेरा अभी रिलेशनशिप शुरू हुआ उसकी है, गलतियाँ क्या थी? उसकी गलतियाँ आई मीन्स दोनों साइड से होती हैं गलतियाँ, लेकिन कुछ सिमिलैरिटीज़ होती हैं ना, तो आपको वो फ्लैशबैक आ जाता है. सिमिलैरिटीज़ उस लड़की की बात इसमें, और वो कोई इस तरह. आपने फिर गलती वो से तो- उसका नाम उसको तो नहीं ले दिया? नहीं. हाँ अच्छा वो आप वो नहीं है. हाँ तो आई अंडरस्टैंड इट्स माई मिस्टेक, तो इसको मैं ख़त्म करने की कोशिश कर रहा हूँ. लेकिन हाँ ये जो शक की बीमारी होती है ये बहुत बुरी होती है, ये कसम से यार. वेरी बैड. तो उसको ख़त्म कर रही है. इट्स माई Hmm. मिस्टेक. उसको आई एम वर्किंग ऑन इट. सो Very प्लीज good. दुआ So you like a कीजिएगा. girl who doesn't know that you like her, और आपको ऑलरेडी उस पर शक होना शुरू हो गया. No, I'm just trying to she make sense. knows. वो हो गया. अच्छा you guys are into you're in a relationship? In a relationship. Why यार, do you कोई think I मिठाई was... शिठाई खिलाओ bro. Congratulations. Actually I did not know that. This is the यार, first तो time ये I'm बड़ी also खुशी की finding बात about है. it. क्या अली भाई लिखा है? आप पहले ना इस सूखे पत्ते की तरह थे. अब आप अब आप वो अब आप खिल रहे हैं. बड़ा हो गया. अब आप खिल रहे हाँ हैं. अब आप खिले खुले हो हरियाली गए. सी आ रही है थोड़ी अच्छा आपको. good यार. So how long have you been in a relationship for? It's been 5 months now. Is the girl from Sialkot? She's from Lahore. तो फिर आप सियालकोट ज्यादा क्यों जाना शुरू हो गए? हाँ. बात करने जाते हैं. It's been, hold on a second. 5 months के That's- 5 days. That is what I'm almost pissed about. This guy lives with me, okay? I want everybody to understand that. अली भाई आप हमेशा पॉडकास्ट में फंस जाते हैं. लेकिन अली भाई पता है झूठ भी बहुत बोलते हैं. और ये ना कौन आर्टिस्ट हैं, कलर ब्लाइंड वाला जो उसने उन्होंने पूरी दुनिया को बेवकूफ़ बना के रखा है ना 6 महीने. मुझे तो वो चीज़ नहीं भूलती. I'm so sorry. ये go with the flow करते हैं, जो बात सोच रहे होते हैं ना ये बोल देते हैं. कब हुआ? 5 महीने. कौन थी? वो थी. कहाँ से थी? लाहौर से थी. हाँ हाँ लाहौर इनको नाम भी होगा इन्होंने. ये तो घर भी जा चुके हैं उसके. ये ख्यालो नहीं ये बात सच है. मैं खैर उसके घर तो नहीं गया, जाना चाह रहा था. अच्छा एक सेकंड अली भाई मुझे ये बताओ, वो लाहौर में रहती है वो लाहौर में या वो रहती है. लाहौर से है? वो लाहौर से तो नहीं है पर रहती है. अच्छा वो पाकिस्तान से बाहर से है? पाकिस्तान से बाहर से है? नहीं जो कि रिसेंटली पाकिस्तान वापस आई है? नहीं कोई ऐसी कोई बात नहीं है. क्योंकि जहाँ तक मुझे याद है, हाँ स्माइल चेक करो. नहीं जनीरा पागल मेंटल. जनीरा क्यों होगी? ये ऐसी बात नहीं है कि अली भाई ने उस पर ट्राई नहीं किया. आई वांट टू मेक श्योर कि
ہماری ایک دوست ہے وہ اسپین سے آئی ہے, علی بھائی نے اس پہ بھی ٹرائی کیا ہوا ہے, بٹ اینی ویز کیا میں نے اس کو ٹرائی کیا ہوا ہے؟ ہاں کیا کہہ رہے شہید بھائی سے I have tried Janira. you have tried your love tactics on Janira. Oh, love tactics, yeah, of course. she's sweet. Anyways, so you have been with a girl who for 5 months, لیکن جہاں تک مجھے یاد پڑتا ہے 3 مہینے پہلے جب آپ یہاں پہ تھے, you were with a girl who was not from Pakistan, who used to live abroad. کون تھی؟ یاد تھی ویسے کرو ایسے یاد. ہوتے ہیں لڑکے, اللہ کی قسم ایسے ہوتے ہیں. وہ نہیں, وہ تو حاشر سارے تھا. لڑکے ایسے نہیں ہوتے. ہر broken hearted کتے کے پیچھے ایک کمینی ہوتی ہے جو کہ اس کو کتا بنا دیتی ہے, یاد رکھنا یہ بات. کمینی بھی کیسی Subhan, بنی don't ہوتی you ہے. think that's true, bro? Yaar, how would you say How would you say? fuckboy in a nicer way? F boy. سالا یار وہ لڑکے جو اوکے, اب آپ لوگ سمجھ تو گئے ہوں گے میری لپسنگ سے کہ وہ لڑکے جو کہ ایف بوائز ہوتے ہیں, پلے بوائز say they like to play around. I feel like every playboy has a history. Why has he become a playboy? Has he been heartbroken before? Has somebody played with his feelings to the point where he now does not believe in love anymore? بیچارہ. You know, everybody goes through that phase. I just want you to know that everyone goes through that phase, and it's just about how quickly you mature out of it. But I feel like most people go through that phase. Girls go through it too, guys go through it too. We're all human beings, we all make mistakes. But just know, as we told you guys some podcast before, کہ آپ جس کے ساتھ بھی ہے زیادہ سیریس نہ لینا. It might not last. آگے کا برا بھی نہیں ماننا. بالکل دل کی بات چھین لی آپ نے شاہد ہے بھائی. نا علی بھائی. ہاں, you don't feel آگے جا like, کے کچھ you know, نہیں ہونے والا. مجھے کس چیز پہ عجیب لگتا تھا, مجھے جب میں 18 سال کا تھا نا, and for some reason this thought always used to bother me so much. I used to think, you know, being single and alone, I used to always imagine who was I going to marry, and then I used to start thinking whoever that person is, وہ اس وقت کسی اور کے ساتھ ہوگی کمینی. وہ بھی وہی خواب دیکھ رہا ہوگا اس کے بارے میں. اور مجھے یہ تھاٹ بہت بادر کرتی تھی کہ یار the person I'm probably going to marry might be with somebody else. Okay, pause. صحیح بات. And that used to just play a lot with my head. ٹھیک ہوا بھائی. کیسے ٹھیک ہوا؟ ایسے کوئی مطلب کوئی سننا چاہتا ہو, کوئی میں نے سوچنا چھوڑ دیا. I think نہیں میرا نا the problem with نہیں یار, ہوا یہ کہ میں نے کہا کہ جو کرنا کرو, میں بھی پھر میں بھی, اگر تم تو یہ تو چیٹنگ ہے نا. ایسے نہیں, پھر میں بھی. میں نے کہا یہ چیٹنگ ہے کہ یار کھیلیں گے تو دونوں کھیلیں گے. ہاں, یہ ایک سائڈ سے تو نہیں ہو سکتا. کیوں سبحان, تم بھی ایسے ہی ہو نا, دیکھا کہہ رہا ہوں. ویسے کتنا اس میں اسپونٹینیس ہاں اور نہ, تمہیں دونوں پہ یار ایک سیکنڈ, لرن اٹ فرام the legend himself, Mr. Ali, the biggest playboy in the world. biggest playboy. میں کدھر پلے بوائے بڑا سا. ابھی آپ فٹ بال نہیں علی کھیل بھائی, رہے تھے. ہر لڑکی آپ کے ساتھ آ کے آپ ہر لڑکی کی فیلنگز کے ساتھ پلے کرتے ہو, اور آپ کہہ رہے ہو آپ پلے بوائے افسوس کی بات ہے. نہیں, میں زیادہ آگے نہیں نا جاتا, اس لیے نہیں جاتا. آگے مطلب کیا ہے, مطلب میں کلیئر کر دیتا ہوں, میں نے صرف نہیں, میں کلیئر کر دیتا ہوں, میں نے صرف پیار والی باتیں کرنی ہے اور کچھ نہیں کرنا. تو پیار والی باتوں میں کیا ہوتا کر لیا کریں. ہے؟ میں کبھی کسی لڑکی کو یہ نہیں کہتا کہ آئی ایم ان لو ود یو. What do you say? ایک دو کو بولا تھا, اچھا نہیں لگا. باقی یہ ہے کہ کیا کہتے ہیں پھر کیا کہتے ہیں, مجھے تم سے پیار سا ہو رہا ہے. ہاں, یہ کہہ دیتا ہوں, لگ رہا ہے کہ مجھے تم سے پیار ہو رہا ہے. کیونکہ مجھے لگتا ہے ریلیشن شپ بڑے ڈریننگ ہوتے ہیں, آپ کو ڈرین کر دیتے ہیں ایسے نا, انرجی سکنگ ہوتے ہیں تھوڑے سے. کیا ہوتے ہیں؟ انرجی سکنگ ہوتے ہیں. انرجی سکنگ ہوتے ہیں. ہاں, ڈرین کر دیتے ہیں. آپ آگے سے پیار سے بولو کسی لڑکی کے ساتھ, آگے وہ لڑکی بولتی ہے میں ناراض ہو گئی ہوں, میں نہیں تم سے بات کر رہی. تو یہی تو پیار ہے, ایسا آپ منائیں اس کو. یہ نہیں مجھے نہیں, شروع کی بات کر رہے ہیں نا, شروع میں تو جو آپ مناؤ. ایسا نہیں ہونا. میرا ہمیشہ سے یہ رہا, بچپن سے یہ رہا, if I'm not doing that I'm acting. If I'm not doing, میں پیار اگر دیتا ہوں میں مانگتا بھی ہوں, میری یہ بڑی کتی چیز ہے. میں بھی ناراض ہو گیا, اب میں بھی نہیں بات کر رہا. تم کیوں ناراض ہو؟ کیونکہ تم ناراض ہو.
लेकिन तुम किस बात पे नाराज हो? मैं इसलिए नाराज हूँ कि तुम मुझसे नाराज हो, और मैं तुमसे इसलिए नाराज हूँ कि तुम मुझसे नाराज हो. जो तुम करोगे वही साइकिल. फिर बात आ रहती है पहले कौन नाराज हुआ था. फिर बात आ रहती है कि अच्छा इस बार तुम हुई थी, पिछली बार तो मैं हुआ था ना. याद है, बैलेंस आउट हो जाता है. लड़कियों के इतने टेंट्रम्स होते हैं. मैं इस बात पे नाराज, तुमने ये नहीं लेके दिया, तुमने वो नहीं लेके दिया. अबे ओ कौन सी लड़कियां? अबे ओए मैं तेरे साथ तो मैं किधर? आप हमारे भाई हैं. ये बात सही है. ये बात सही. अच्छा यार मैं आज moving forward from this whole love conversation, because that's what we discussed in the last podcast as well. I just came back from Karachi. और तुम्हें पता है मैं ट्रक के नीचे आ गई थी. तुम्हारी ज्यादा एंटरटेनिंग है या मेरी ज्यादा? नहीं, एंटरटेनिंग मेरी ज्यादा है, लेकिन मेरी स्केरी ज्यादा है यार. मेरे ऊपर ट्रक, मतलब मुझे वो इतना पास था, मुझे नजर भी नहीं आ रहा था. तुम ट्रक के नीचे आ गई थी? मतलब मेरी गाड़ी यार, मेरी गाड़ी छोटी है यार, ऐसे मतलब डिंकी सी है. मतलब आज पिछले 1 हफ्ते पहले की बात है. मैं गई ओल्ड लाहौर. हम लोग रात को ना, जब आप ही आती है ना, तो हम लोग रात को निकल जाते हैं ऐसे ड्राइव पे, ऐसे मतलब. So you almost died. You almost got into an accident, like a serious one. हाँ, ट्रक मेरे ऊपर, मतलब मेरी गाड़ी के ऊपर था, और हम लोग Did you गाड़ी get के into अंदर an से. accident? Yes. और मैं गाड़ी के अंदर थी. सोचो, मैं बताती हूँ क्या हुआ. Hold on, wait a second. First of all, why do I not know about this? How is Because this? you were in Karachi. No, I was in Karachi 3 days ago. I was in Lahore 4 days ago. I went to Karachi 3 days ago. And you got into an accident last week. 7 days ago you got into an accident? Yes. We did a podcast after that part, na? सोचो, हाँ, मैंने बताया नहीं. पता नहीं, मुझे भी याद आया. ट्रैफिक से, बाइक से, सेफ्टी सिक्योरिटी से याद अभी एकदम क्लिक की है. सोचो, मैं बताती हूँ हुआ क्या. ये जरूर मेड अप स्टोरी है. अल्लाह की कसम नहीं. तस्वीर दिखा, हम नहीं मानते. नहीं, मेरे पास पिक्चर नहीं है. मेरी गाड़ी का शीशा अभी तक टूटा हुआ है. और ट्रक ने तुम्हारी गाड़ी का शीशा तोड़ा. लाना तो ऐसे ट्रक जिसने साइड वाला शीशा तोड़ दिया तुम्हारी गाड़ी का. मैं बताती हूँ हुआ क्या. वाओ यार हम लोग ओ यार क्रेजी यार. अच्छा, वैसे कोई भी नहीं मान रहा था, हर किसी को लग रहा था कि मैं झूठ बोल रही हूँ. मैं इतनी झूठी लगती हूँ वैसे. हाँ, मतलब मैं लेकिन हाँ हूँ, लेकिन लगूं तो ना मतलब ऐसे ये गलत बात हो जाती है. मतलब हूँ लेकिन लगूं ना. यार एक्चुअली हुआ ये, राउंड अबाउट था और ओल्ड लाहौर था. वो जो लाहौर फोर्ट वाली मीनार पाकिस्तान टाइप जगह है ना, वहाँ से हम लोग वापस आ रहे थे रात को. दाता दरबार के ऑपोजिट एक राउंड अबाउट सा हल्का सा. मैं वहाँ से राइट हो रही हूँ. अब जो मेरे लेफ्ट पे ट्रक है, उस मास्टर साहब ने भी राइट होना है, बट उनको ये लग रहा है कि वो अपनी लेन स्विच करके राइट साइड पे आ जाएंगे. मैं आपको बता, हाँ ये मैं हूँ ये मैं हूँ और ये ट्रक है. और ये मैंने राइट पार्टी हो रही है. ये हम हैं, ये हमारा ट्रक है, यहाँ पर एक्सीडेंट हो रही है. एक्चुअली खैर ये मैं हूँ, ये ट्रक है, और ना यहाँ पे राउंड अबाउट है. ठीक है, अब मैंने राइट होना है. अब उसको लग रहा है कि वो मतलब बड़ी गाड़ी होती है, उसको जरा घुमा के लानी पड़ती है. वो लोग ऐसे स्विच नहीं कर लेते. मैं राइट पे हो रही हूँ और जी एकदम से वो बंदा पास आए जा रहा है, और ये ट्रक है और ये मैं यहाँ तक हूँ, और मैं हॉर्न मार रही हूँ कि भाई नीचे देखो, तुम्हें तो ऊपर नजर भी नहीं आ रहा, तुम नीचे तो देखो सड़क पे. और वो खैर आता गया, और पैसेंजर सीट पे आप ही बैठी हुई थी, और वो आता गया और वो ग्रैं. और मैं तो ऐसी थी कि मतलब कि क्या मतलब गाड़ी ट्रक के नीचे आ गई है. मेरा शीशा ख़त्म, मेरा रिम होता है गाड़ी टायर पे जो लगा होता है, रिम ख़त्म, टायर ख़त्म, सारी चीज़ें ख़त्म. रात के 11:30 हो रहे हैं, और ये एरिया कौन सा? एरिया 51. खैर तो फिर क्या होता है कि मैं अब ये ट्रक मेरे ऊपर चढ़ा हुआ है, और आधी गाड़ी मेरी आगे से ज़रा सी लिल ऐसे हुई हुई है, और मैं और आपी और मोमो गाड़ी के अंदर बैठे हुए, और हम लोग सोच रहे हैं कि अब करना क्या है, मतलब क्या सीन. खैर वो बंदा उतर के आया और आके कहता है, मैंने कहा दिमाग तुम्हारा ख़राब है. कहता है आप मुझे एक बात बताएं ना. मतलब लिटरली वो ट्रक वाला उतर रहा है और वो मुझसे कह रहा है, आप मुझे ये बात बताएं, ट्रक के नीचे से कोई रास्ता निकलता है? अब मेरे ट्रक के नीचे से रास्ता निकाल रही थी, और मैं थी कि तुम्हारा दिमाग ख़राब है, तुमने मेरी गाड़ी के ऊपर ट्रक चढ़ा दिया और अभी भी तुम हंस रहे हो. आप रुके, बात कर लेते. साइड पे गाड़ी रोके. मैंने कहा क्या तुमने बात करनी है? आप साइड पे रोक लेना गाड़ी, हम मुझे पता था जिस तरह वो स्माइल कर रहा है, वो जितनी गंदी नज़र से वो देख रहा है, उसने हमें सिर्फ यहाँ ही हु ही करना था. और आधी गाड़ी लिटरली मेरी पूरी उसके नीचे, आगे वाला पार्ट तो बिल्कुल ही नीचे था, और साइड वाली जो थी वो बिल्कुल स्क्रैच नहीं होता जो बिल्कुल इस तरह की वो थी.
خیر پھر تھینکس. اس کے بعد پھر ہم لوگ, میں اس کو بولی اور ظاہر ہے وہ ایریا ایسا تھا میں وہاں نکل بھی نہیں سکتی تھی, اور کچھ نہ میں اگر ہوتا بھی نہ بھی ہوتا تو میں نکل تو سکتی نہیں تھی. ٹرک والے سے کون مطلب منہ ماری کرے. پھر میں آگے گئی اور وہ پورا ایریا اتنا اسکیری ہے. مطلب ٹھیک ہے اگر آپ کو آپ کی گاڑی سیف ہو اور آپ گاڑی کے اندر ہو تو پھر آپ مطلب ڈرائیو اراؤنڈ کر لو اور گھوم پھر کے نا وہاں سے لاہور فورٹ دیکھو, مینار پاکستان دیکھو, پھر آپ چلے جاؤ. جب میں نے گاڑی چلانا شروع کی وہ تو ڈگ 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 ڈگ, اور وہ ایریا ایسا میں کہوں یا اللہ یہاں پہ میری گاڑی رک گئی, میں کس کو بلاؤں گی. تمہارا ٹائر ڈیمیج تھا؟ نہیں, میں نے آپ ہی سے کہا کہ آپ ہی آگے ہو کے دیکھو ٹائر پنکچر تو نہیں ہو گیا. تو آپ ہی پیچھے چل لو وزن کی وجہ سے. نہیں سنو سے, میں نے آپ ہی سے کہا کہ آپ ہی دیکھو آگے. ویسے نا میں اس چیز میں الحمدللہ بابا کو بہت زیادہ ہر چیز کا کریڈٹ دیتی ہوں کہ شاید میں نے بابا کے ساتھ ٹائم بہت اسپینڈ کیا ہے کہ بابا نے مجھے ہر چیز بتائی ہوئی ہوتی ہے, ہر چیز مجھے پتہ ہوتی ہے. مطلب اس طرح نہیں کہ میں بونٹ کھولوں گی اور مجھے پتہ ہوگا کہ یہاں پہ پانی ڈلے گا, یہ ہوگا. مطلب بہت بڑی بیسک چیزیں جو ہوتی ہیں بابا نے بتائی ہوئی ہوتی ہیں. میں نے آپ ہی سے کہا آپ ہی دیکھو ٹائر پنکچر ہوا ہے. ایک بندہ باہر نکل کے دیکھتا ہے اور کہتا ہے کہ نہیں کچھ اوور لیپ سا ہوا ہے, ٹائر تو ٹھیک ہے. اب میں گاڑی چلا رہی ہوں, ڈرائیور کو سب سے پہلے پتہ چلتا ہے کہ جو گاڑی ڈگ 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 ہو رہی ہے تو ٹائر پنکچر ہوا ہے. تو میں نے نا اس کی شکل دیکھی اور میں نے کہا اچھا ٹھیک ہے. میں نے کہا شاید بمپر آیا ہوگا نیچے, ہے نا. آپ ہی کہتی ہاں کچھ اس ٹائپ کا سین. شکر الحمدللہ ہم لوگ مال روڈ تک چڑھے. مال روڈ پہ جو پہلا ہی پیٹرول پمپ آیا وہاں پہ بھی میں نے انکل کو کہا کہ انکل اس کا ریم بھی خراب ہو گیا اور یہ ٹائر بھی خراب ہو گیا, اور میں سارے راستے چلاتی آئی ہوں تو ٹائر آلریڈی پھٹ چکا ہوگا, یہ بھی مجھے پتہ ہے. پیچھے اسٹپنی پڑی ہے اور پیچھے جیک ہوتا ہے, جیک پڑا ہے, آپ پلیز اس کا ٹائر چینج کر دیں. اور پھر انکل کہتے ہیں کہ آپ نے گاڑی کھڈے میں ماری ہے. میں نے کہا نہیں انکل ٹرک نے ماری ہے. کیا؟ میں نے کہا انکل ٹرک نے ماری. کہتے کہ ٹرک نے آپ کی گاڑی ماری ہے؟ کھڈے میں ماری ہے آپ نے. میں نے کہا ہاں انکل کھڈے میں ماری, آپ ٹائر چینج کر دیں پلیز. تو یہ تو مجھے بتا دیتی, میں اپنی گاڑی لے کے تمہارے پاس آ جاتا فوراً. شوٹر تم تو دستی مطلب ایسے 120 حالانکہ گاڑی ہے نہیں میرے پاس, لیکن میں پھر بھی کچھ نہ ارینج کرا لیتا. لیکن موسم بھائی کو بتا دیتی ہی would have been there on the first go. نہیں آپ کے ساتھ اتنا کچھ ہو گیا آپ نے بتایا نہیں. یار میرے ساتھ ابھی ایک اور بہت اسکیری اسٹوری ہوئی ہے, بہت اسکیری اسٹوری ہوئی تھی, لیکن وہ میں تمہیں بعد میں بتاؤں گی. میں فون پہ کہہ رہی ہوں, میں کیمرے پہ نہیں بتاؤں گی کیونکہ اس بندے کو پتہ چل جائے گا کہ وہ میں تھی. پھڈا ڈالا بہن نے سڑک پہ, یہی تھی واقعی. ہاں میں تمہیں بتاؤں گی بعد میں. کوئی چھیڑا تھا تمہیں, تم نے اس کو کال آؤٹ کر کے وہاں پہ اس کو لوگوں کو بتا دیا کہ یہ کمینہ مجھے چھیڑا تھا تو لوگوں نے آ کے اس کو مارا. یہی تو میں نے نہیں کیا کہ مجھے بابا نے کہا کہ تم نے مطلب میں بڑی اپنی طرف سے فن خان بن کے آئی ہوں, اور میں نے گھر پہ آ کے بابا کو بتایا تو بابا کہتے تو اگر وہ یہ چیز کر رہا تھا کہ وہ تمہارے سے مطلب وہ ایک بندہ نکل کے نا بس لڑنا شروع ہو گیا کہ آپ نے مجھے اوورٹیک کیوں کیا, اور وہ میری گاڑی کو آ کے مار رہا ہے کہ روک روک روک, اور یہ سارے. ہاں میں تمہیں ڈیٹیل میں بتاؤں گی. تو میں گھر آئی, میں نے آ کے بابا کو بتایا کہ بابا یہ ہوا ہے, اور مجھے لگا تھا کہ بابا نا مجھے فل اس طرح منع کریں گے کہ بیٹا دیکھو اس طرح پنگے نہیں لیتے ہوتے سڑک پہ, کوئی مسئلہ والی بات نہیں ہے, اس طرح نہیں کرتے ہوتے, تم اپنا دماغ صحیح رکھا کرو, یہ وہ. مطلب مجھے لگا بابا فل لیکچر دیں گے کیونکہ بابا ہر چیز پہ لیکچر دیتے ہیں. تو میں نے کہا شاید بابا مجھے لیکچر دیں گے. بابا کہتے تو تم نے اس کو گاڑی کے نیچے کیوں نہیں دے دیا, تم نے اس کے اوپر گاڑی کیوں نہیں چڑھا دی. شاجی پلیز کنٹرول یورسیلف, آپ اپنی بیٹی کو قاتل نہیں بنا سکتے پلیز. وہ تمہیں ہراس کر رہا تھا, یہ ہوتی ہے ہراسمنٹ. تم نے اس کی پکچر کھینچنی تھی, تم نے 15 پہ کال کرنی تھی, DHS سیکیورٹی کو بلانا. اور میں تھی کہ بابا مطلب آپ مجھے اتنا اس چیز میں اتنا پمپ نہ کریں. مطلب میں نے اگلی دفعہ گاڑی مار کے بندے کو, اور میں نے did you not take a picture? We can actually try to نہیں, لیکن مجھے انکل کی شکل اچھی طرح یاد ہے. خیر تو مجھے بڑا ہوا کہ اچھا اور بابا تھے, اور واقعی میں نے پھر ریئلائز کیا کہ میں نے اس میں کیا یار. آپ لوگ نا اپنے بچوں کو اسی طرح سمجھایا کریں کہ مطلب واقعی مجھے کوئی ایکشن لینا چاہیے تھا اس کے اوپر. اگر ایک بندہ مجھے ہراس کر رہا ہے یا ایک بندہ آ کے میری گاڑی کو مار رہا ہے کہ تم نے مجھے اوورٹیک کیوں کیا ہے, تو مجھے چاہیے تھا کہ میں یا تو 115 پہ کال کرتی, DHS سیکیورٹی کو کال کرتی, یا میں اپنے بھائی کو کال کرتی, یا میں کچھ کرتی. مطلب میں گاڑی مارتی, میں بائک والوں کو روک لیتی کہ دیکھو بکواس کر رہا ہے, یہی بندہ مار رہا ہے. you don't have to stop anybody, کیونکہ جتنا تم لوگوں کو روکے تو میں لوگوں کا نہیں نا پتا. your best bet is کہ تم پولیس کو بلاؤ. ہاں یہ بھی سب کو پتا ہے کہ پولیس نہیں, مجھے نہیں لگتا کہ پولیس آئے گی, اس سے پہلے نبیل بھائی آ جائیں گے. لیکن نبیل بھائی کی جو ڈرائیونگ سپیڈ ہے نا, نبیل بھائی معاملہ ختم ہو جائے. نبیل بھائی اگلے دن پہنچے 12 بجے. آپ نے بتایا تھا کہ وہ جگہ نہیں بتائی آپ نے. میں نہیں, میں تو کھڑا ہوں, میں یہیں پہ ہوں. نبیل بھائی معاملات حل ہو گئے, ہم گھر پہ ہیں. کل تھی بات. But yeah, that's crazy. How long has it been? 51 minutes. Okay. 51 minutes, but like azan wazan bhi hui thi na.
So यार मैं तुम्हें कुछ बता रहा था कराची का, you cut me off. अली भाई, first of all, अली भाई अभी सियालकोट से वापस आए, मुझे कराची से पहले याद आ गया, अली भाई has invited us to Sialkot to go and fish. For fishing, guys. Not for girls, for actual fishes. Fishes. अच्छा fishes. Not. तुम अपनी ये वाली साइड क्यों नहीं दिखाते दुनिया को, सिर्फ मेरी साइड नजर आ जाती है और फिर सब मुझे जज करते हैं. मैं बताती हूँ इसने क्या कहा. इसने कहा अपनी बातें मेरी तरफ मुंह करके बोलता है, मेरा दिल चाहता है चपेट लगाऊं. You know, fish is a double plural. Yeah, fishing. Double what? Double plural. Acha, Plural, anyways, so fishes. So he has asked us to come and fish. And we're gonna go and fish. Do you wanna come along? हम लोग शाम से पहले वापस आ जाएंगे. फजर के बाद जाएंगे, शाम मगरिब से पहले आ जाएंगे. Yeah, let's go. And also people were wondering when are you guys going to Hunza and when are you guys going to Turkey. लोगों ने comments करना शुरू कर दिए क्योंकि apparently we shook hands on Hunza. We said कि we will go to Hunza in mid-Feb or something like that. मैं देखना चाह रहा हूँ हुंजा के लोगों में ऐसा क्या है कि उनकी एज इतनी ज़्यादा होती है. ये मैंने कैनेडियन बुक में पढ़ा था जियोग्राफी में कि भाई हुंजा के लोगों की बहुत ज़्यादा एज होती है. वो कनाडा में कोई हुंजा होगा, उनको क्या पता हमारे वो हुंजा. नहीं, पाकिस्तान पाकिस्तान K2 है ना जहाँ पर K2 भी नजर आता है. यार मुझे लगता है क्योंकि उनकी सख्त इतनी डाइट ऐसी होती है. It's not in Hunza, but you can see K2 from Hunza. Pakistan and India. Hunza is at the border of Pakistan and India. चाइना और उसके बीच में आता है. बॉर्डर तो पूरे पाकिस्तान में है. Oh yeah, he's right. वो नंगा पर्वत है. नंगा. यार मैं फेरी मेडोज जाना चाहती हूँ यार. मैं जिंदगी से बहुत कुछ चाहती हूँ, पता नहीं जिंदगी मुझसे क्या चाहती है. मैं कभी-कभी सोचती हूँ. पता है मैं I have been very stressed lately. Yeah, there's like a thing, and a lot of people don't understand this, that stress and depression has nothing to do with money and success. By the way, हाँ ये तो हम लोग हमेशा ये हमने उस टाइम पे भी सुशांत के टाइम पे भी कही थी. हाँ. Sometimes I feel like just leaving everything behind, throw away my phone and go away. नहीं like go away हमेशा के लिए नहीं. like go somewhere peaceful, explore life, explore locations, places, new cultures, new people, or go around the world. Go around Pakistan. Start with Pakistan and just explore. Go live raw in a tent somewhere with no luxuries of or the basic needs of life. No luxuries, no nashta being made for you, not drinking coffee, not drinking chai. Just be uncomfortable, be as natural as you can. And I feel like that's going to teach you a lot. And I sometimes I just really want me to make a decision, take the initiative and just follow along. That's just actually true, Shavir. Just quit this regular life. मुझे लगता है तुम बहुत indecisive हो. तुम बिल्कुल I'm not indecisive. I just have a lot of responsibilities. Go with the flow करते हो. No, I'm not. हाँ, तुम बहुत I ज़्यादा wish I go was with more. the flow करते हो. नहीं partner, I wish I was more go with the flow because जैसे अगर तुम्हारा लाहौर में कोई चीज़ चल रही हो, तुम्हें कराची से कॉल आ गई, तुम्हें वो चीज़ अच्छी लगी, तो तुम लाहौर वाली चीज़ छोड़ के तुम कराची के साथ चलो कि अच्छा कराची चलते हैं. मतलब तुम्हारा that's not go with the flow. That's actual planning, na. The point is नहीं ना हुई कि तुम बस जो चीज़ कर रहे हो और बस तुम छोड़ के चले गए. मतलब प्लानिंग ये होती है ना कि अच्छा मैं लाहौर वाला जो चीज़ कर रहा हूँ वो ज़्यादा ज़रूरी है. The last time I remember we were speaking in mics because it's not just actually us having a conversation. अली भाई also a lot of people are listening on to it. मेरी लाइन बहुत स्ट्रेट है. आप अली भाई straight कितनी एंजॉय की है. By the way guys, मैं कुछ कहना चाह रहा हूँ. ये शावीर भाई ने जो बात की है, एक सीरियस टॉपिक छेड़ा है. कौन सा वाला? यही वाला है कि भाई बड़ा स्ट्रेस और डिप्रेशन हो जाता है. हाँ. अली भाई प्लीज आप नहीं. हाँ नहीं मैं अपना नहीं निकाल रहा. मैं वैसे बाहर निकले. वैसे मैं कुछ बात करना चाह रहा हूँ. हाँ जल्दी से. देखें पुराने ज़माने में पत्तों के कपड़े लोगों ने पहने होते थे. अब ये देखें कितनी टाइट मैंने पैंट पहनी हुई है. मतलब सब कुछ सांस बंद हो जाता है इंसान का. वैसे ठीक है कि नहीं? यार सुन सांस पहले मुझे ये बताया कि आपकी पैंट टाइट होने से सांस का क्या ताल्लुक है?
نہیں پتہ نہیں ڈاکٹر نے ویسٹ ٹائٹ بتایا تھا کہ گرمیوں میں جو ہے نا بڑا مسئلہ ہو جاتا ہے اندر, اگر آپ کھلے کپڑے پہننے چاہیے بندے کو. تو پرانے زمانے میں لوگوں نے پتے پہنے ہوتے تھے, ہر طرف سے ہوا لگ رہی ہوتی تھی. تو آپ شلوار قمیص ٹرائی کرو نا, وہ تو کھلم ڈولم ہی ہوتی ہے. شلوار قمیص پتہ نہیں عادت نہیں رہی ابھی. تو یہ بات ہے, کمفرٹ. اچھا, before we end the podcast and we're just going to end it now, before we end it, the last thing I want to say is that a lot of people were wondering about the 12واں کھلاڑی, میں نام بھول گیا تھا, the web series that we had done. I actually wanted to speak more about why I went to Karachi, but I guess we're just going to continue on the next podcast. 12واں کھلاڑی, the web series that is coming out, وہ تھوڑی ہٹ کے ہے. میں خالی لوگوں کو یہ اس لیے بتانا چاہ رہا ہوں because this is more or less a disclaimer and my producers have told me to make it clear to the audience, کیونکہ a lot of people watch the podcast of all ages. جب 12واں کھلاڑی ریلیز ہوگی, I want everybody to understand, you can watch it, but I want everybody to understand کہ اس کا جو کانٹینٹ ہے, کانٹینٹ اچھا ہے لیکن اس کے اندر گالیاں ہیں. مزہ آئے گا, مزہ آئے گا بھائی, مزہ. دیکھیں گے سارے, بتائے گا کوئی نہیں. I think everybody is gonna watch it. پیرنٹس الگ دیکھیں گے اپنے فونوں پہ, بچے الگ دیکھیں گے اپنے فونوں پہ, کوئی ساتھ بیٹھ کے نہیں دیکھے گا. اچھا شاہد بھائی, کون سی والی گالی نکال دی ہے بتائیں یار. وہی ریگولر والی جو نارمل ہوتی ہے ایوری ڈے, انگلش اردو میں, انگلش کو اردو میں کر کے تم لوگ زیادہ گندی بنا دیتے ہو. ایک گالیاں ہوتی ہیں پنجابی میں, ایک گالیاں ہوتی ہیں ٹھیس پنجابی ایکسنٹ میں پنجابی میں. ہاں وہ زیادہ گندی لگتی ہے, تو وہ والی بھی ہیں. سو I just want this to be understood that you may watch it but just have headphones. If you watch Ducky Bhai's videos, you تو پھر آپ دیکھ سکتے ہیں, پھر آپ دیکھ سکتے ہیں. Absolutely fine. Actually, I would like to thank Ducky for preparing my audience. Thank you so much, Ducky Bhai. You are doing a service to 12واں کھلاڑی. But yeah, man, I think we're just going to end the podcast. It was a lot of fun. کب ریلیز کب ہو رہی ہے؟ Good talk. Thank you so much. I think it's releasing on the well, I don't know, but towards the end of March. I think. And it's coming out on TapMat. I'll tell you more about it in the next podcast. But anyways, thank you so much for watching the podcast. This one, guys. Make sure that you subscribe to the channel. It's going to mean a lot to us. And while you're at it, make sure that you give this video a huge thumbs up. That's also going to mean a lot to us. Let us know what you want to discuss, talk about, any topics you want us to discuss. We'll try our best. Inshallah. And thank you so much. Thank Ali bhai, you, friends. thank you so much for coming on to the Thank podcast you. today. It was a pleasure. Thank you, Ali bhai. So, does you want to say something? No, thank you. No, do that. Oh, Allah Hafiz. Bye-bye. میں اتنی دیر سے ہنسی ہوں یہ چیز سوچ کے کہ وہ چونٹیاں آدھے راستے سے اوپر جا ہی نہیں رہی کیونکہ وہ گری جاتی. وہ بیچاری مطلب وہ یا ہوتا نا آدھی تک پہنچ گئے. Oh yeah, you're right. They keep going up and they keep. But you know what the most beautiful thing about that is? They're trying. Very good. You should try too. You should look to an ant and try. Ant ہوتی ہے. You should look to an ant and motivate yourself and encourage yourself. وہ دیکھو گری جا رہی ہے. اور وہ, and you should not give up. You should not give up.